आ गइल बानी रउआ देवर भाभी के मजेदार कंपटीशन देखे। तो चली शुरू करतनी। हम एगो गाना गाए, वो गाना के जवाब ई दे। रउआ सब कमेंट करके बताएं कि के रिएक्शन सबसे अच्छा भइल। तो चली सुनी पहले इनकरा से गाना, ओकरा बाद से हम सुनाओ तनी। पढ़त पढ़त उम्र बीत गले हो, कहिया करबन करिया। पढ़त पढ़त बाल झरी गले, पढ़त पढ़त उम्र बीत गले हो, कहिया करबन करिया। पढ़त पढ़त बाल झड़ी गले हो, तब भइल ना बियाहवा। पढ़त पढ़त उम्र बीत गले हो, कहिया करबन करिया। कहिता त कहिती अपना पापा जी से, कहिता त कहिती अपना पापा जी से। नौकर बना के पापा रख लेते हो, कहिया करबन करिया। पढ़त पढ़त उम्र बीत गले हो, कहिया करबन करिया। कहिता त कहिती अपना चाचा जी से, कहिता त कहिती अपना चाचा जी से। ड्राइवर बना के चाचा रख लेते हो, कहिया करबन करिया। ड्राइवर बना के चाचा रख लेते हो, कहिया करबन करिया। पढ़त पढ़त बाल झड़ी गले हो, तब भइल ना बियाहवा। पढ़त पढ़त उम्र बीत गले हो, कहिया करबन करिया। तो गाई ये गाना के जवाब। पढ़ के ना ढंग हो, पढ़ावे के सिखावस। अरे पढ़ के ना ढंग हो, पढ़ावे के सिखावस। मैडम जी हो खाली लइका खेलावस, मैडम जी हो खाली लइका खेलावस। अरे तनिको समझावस ना खाली रटावस। दाल भात खिचड़ी खा के वजन बढ़ावस। अरे तनिको समझावस ना खाली रटावस। दाल भात खिचड़ी खा के वजन बढ़ावस। अरे लइकन के खिचड़ी पर चोखा चलावस। अरे खिचड़ी पर लइकन के चोखा चलावस। मैडम जी हो खाली लइका खेलावस, मैडम जी हो खाली लइका खेलावस। अरे कैसे इनके नौकरी हो गइल सरकारी, रोज रोज खाना के चिखस तरकारी। अरे कैसे इनके नौकरी हो गइल सरकारी, रोज रोज खाना के चिखस तरकारी। अरे लइकन के झगड़ा फरियावस ना बढ़ावस। अरे लइकन के झगड़ा फरियावस ना बढ़ावस। मैडम जी हो खाली लइका खेलावस, मैडम जी हो खाली लइका खेलावस। अरे पढ़े के ढंग ना पढ़ावे के सिखावस। अरे पढ़े के ढंग ना पढ़ावे के सिखावस। मैडम जी हो खाली लइका खेलावस, मैडम जी हो खाली लइका खियावस। मैडम जी हो खाली लइका पियावस। तो कैसा लगला गाना कमेंट करके बताई। ई जरूर कमेंट करम कि केकर गाना सबसे अच्छा लागल आपके, के पसंद आइल है। ई कॉमेडी गाना रहल। अगर ई कॉमेडी आप सबके पसंद आइल है तो चैनल के सब्सक्राइब करी। चलिए मिलते हैं अगले वीडियो में। बाय।